आप लोग का स्वागत है अमन और ममता का मड़वा शादी में। मैं हूँ सिस्टर रीना और आइए बसकरछा गांव में मड़वा शादी का आनंद लीजिए। तो फ्रेंड्स, फाइनली ममता और अमन का शादी हो गया काफ़ी जद्दोजहद मेहनत के बाद में। और कहा जाता है ना कि जोड़ियाँ स्वर्ग में बनती है और बाइबल में लिखा हुआ है कि जिसे ईश्वर ने जोड़ा है उसे मनुष्य अलग ना करे और अलग कर भी नहीं पाएगा फ्रेंड्स, क्योंकि ये सब ईश्वर की योजना होती है कि कहाँ किसको कैसे शादी करना है। तो ईश्वर को धन्यवाद देते हैं, अमन और ममता का चर्च शादी हो गया और आज कनिया ला दिए हैं बसकरछा गांव में और यहाँ पे अभी चुमावन होगा। तो हम लोग देखिए आप लोग कि हम लोग गाना गाते हुए दोनों जन को निकाले हैं बड़े गर्व के साथ में। और इधर अशोक भाई साहब प्रार्थना करा रहे हैं। बहुत अच्छा साउंड नहीं आ रहा है फ्रेंड्स, तो मैं भी प्रार्थना करना चाहूँगी इन दोनों जोड़ी के लिए, क्योंकि मैं अगुवा हूँ और मुझे लगता है कि मेरी जिम्मेदारी है अभी भी कि मैं इनके लिए प्रार्थना कंटिन्यू करूँ। पिता परमेश्वर, धन्यवाद करते हैं आपका। फाइनली आज अमन और ममता विवाह के बंधन में बंध गए पिता परमेश्वर, और आपने इन्हें भरपूरी से आशीष दी है पिता। इन्हें बहुतायत की आशीष आपने दी है, इन्हें बाल बच्चों की आशीष, आर्थिक आशीष, अच्छे स्वास्थ्य की आशीष, सब कुछ दी है पिता परमेश्वर। तो भजन संहिता 91 के अनुसार, जो परमप्रधान की छाए हुए स्थान में बैठा रहे, वह सर्वशक्तिमान की छाया में ठिकाना पाएगा। मैं यहोवा के विषय कहूँगा, वह मेरा शरण स्थान और गढ़ है, वह मेरा परमेश्वर है, मैं उस पर भरोसा रखूँगा। वह मुझे बहेलिये के जाल से और महामारी से बचाएगा। वह तुझे अपनी पंखों की आड़ में ले लेगा और तू उसकी परों के नीचे शरण पाएगा। उसकी सच्चाई तेरे लिए ढाल और चिलम ठहरेगी। तू न रात के भय से डरेगा, न उस तीर से जो दिन को उड़ता है, न उस मरी से जो रात के अंधेरे में फैलती है, न उस महारोग से जो दिन दोपहरी को उजाड़ता है। हालेलुया, आमीन। कनान पादंता बेंजानो युरुबास। कनान पादंता बेंजानो युरुबास। भाईरो आशीष चिआ बरचास। प्रभुस आशीष चिआ बरचास। मरियम और येसुस दुयो पाही बरचा। येसुस और मरियम दुयो पाही बरचा। बेंजानो कोहाँ खुशी ओन्देरार। भाईरो कोहाँ खुशी ओन्देरार। प्रभु यीशु, इन दोनों जोड़ी को आपके हाथ में रखते हैं। आजीवन इनकी जोड़ी को सुरक्षित रहना और सलामत रखना। हालेलुया, आमीन। पहले उसको लगाओ, उधर। हाँ, अक्कुन अगला ता आगे प्रोग्राम शुरू ननोत। सबसे पहले पहियार समदो, निंगा गे नेवता नंदन, नीम पहले शुरू नन्ना, उसके बाद जितना भी पहियार बाचका रअदर, नीम होरमर शुरू नन्ना। हाँ, कुके पार्टी, जितना भी कुके पार्टी बाचका रअदर, नीम शुरुआत नन्ना, उसके बाद में फिर निंग्है समुदर नू खतेरा। ममतान बे डुली ना खतरा, आधा पाड़े। एनके पाखे टंगोरे जेनो समो। मुंदरा ममता गो डोले निंग्है समुदर नू खते। बीजो झोरम झरिया, बीजो झोरम झरिया गे नायो, बीजो झोरम झरिया, बांधना बांधे, बीजो झोरम झरिया, चांदना चांदे, हाय रे। बीजो झोरम झरिया, बीजो झोरम झरिया, झरिया गे नायो। बीजो झोरम झरिया, बांधना बांधे। बीजो झोरम झरिया, चांदना चांदे। यो पर बांधा। इधर देखो। जब हेठ बांधनवा, झांझारी नाचे है। मोनी में झिला माछरी बाजी होगी। जब कुमोनी में झिला माछरी बाजी होगी। लाए भाला मछारी कालो बे बकोली जे नुतारा लगे ना। बाला जब सीरा हिला ते बाला पंखा डोला ते बकोली जे नुतारा लगे ना। जब डोला ते बकोली जे नुतारा लगे ना। अजम बढ़िया डंडी पढ़ के। शिकारी कालो बे अमना बाबू दौड़ा लगे ना। बाला शिकारी कालो बे अमना बाबू दौड़ा लगे ना। बाला हाँ दे बांदुकावा हाथा में तीरा धनुषा ले ले अमन बेटा दौड़ा लगे ना। बाला हाँ दे बांदुकावा हाथा में तीरा धनुषा ले ले अमन बेटा दौड़ल हो बाबा। हेलो, हेलो। एन्दरन हंगरादय? लु, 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 ओन्दा जा हंग, माइक नू, माइक नू बा तो लु, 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 लु बा। एसाने मेर के एरखो एरखो बाके। जे सानी मेरके कोहाँ एन्नस को, कोहाँ एन्नस को बंके। कोई बात होला, गर्मी रिया अच्छा लगल है, ठंडा। हाँ, जो बहुत कम सजाओ, ज्यादा सजना रहचा। और निकुम, अच्छा, अच्छा, ठीक है।